নমস্কার, রামকৃষ্ণ মিশন মিডিয়া নেটওয়ার্কে আপনাদের সকলকে স্বাগত জানাই। আজকে আপনারা বেলুড় মঠের পূর্ণ মঙ্গল দর্শন করুন। त्वं मे ब्रह्म सनातनी मां शारदयेश्वरि सुभगे मां। त्वं मे ब्रह्म सनातनी मां शारदयेश्वरि सुभगे मां। ब्रह्मानन्दस्वरूपिणी मां ब्रह्मशक्ति सुखदायिनी मां सच्चित् सुखमय रूपिणी मां सृष्टिस्थितिलयकारिणी मां ब्रह्मसुधाम्बुधिकेलिनी मां ब्रह्मात्मैक्यशुभङ्करी मां जीवेश्वरभित् कौतुकी मां अगाधलीलारूपिणी मां। त्वं मे ब्रह्म सनातनी मां शारदयेश्वरि सुभगे मां। चिन्मयरूपविलासिनी मां बहिरान्तरसुखवर्धिनी मां ज्ञानानन्दप्रवर्षिणी मां दिव्यरसामृतवर्षिणी मां मूलाधारनिवासिनी मां सहस्रारशिवसङ्गिनी मां आद्यशक्तिस्वरूपिणी मां चित्तसुखदायिनी तारिणी मां। त्वं मे ब्रह्म सनातनी मां शारदयेश्वरि शुभगे मां। शुभमतिदायिनी शङ्करि मां दुर्गति दुर्मतिनाशिनी मां महाकालहृदिनर्तिनी मां जीवशिवान्तरवर्तिनी मां जगज्जननी जयदायिनी मां तडेलसितसौदामिनी मां सीतारामाकारिणी मां कृष्णराधिकारूपिणी मां। त्वं मे ब्रह्म सनातनी मां शारद ছিল আজকের এই ভিডিও। ভালো লাগলে অবশ্যই একটি শেয়ার করবেন এবং কমেন্টে লিখে জানাবেন। আমরা রামকৃষ্ণ মঠ মিশন নিয়ে আবার নতুন ভিডিও নিয়ে আসবো। ততক্ষণের জন্য আপনাদের সকলকে জানাই ধন্যবাদ এবং নমস্কার সকলকে।